जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, आज हमन बात करथन अमलेश नागेश के वीडियो के बारे में। तो देखो, अभी अमलेश नागेश भाई है ना, अपन यूट्यूब चैनल में 2 हफ्ता से कोनो वीडियो अपलोड नहीं करे है। ओकर कारण ये हावे कि ना, वो ह अभी बहुत व्यस्त चलत हावे। ओकर लास्ट वीडियो आ रहिस तीन तिगाड़ा काम बिगाड़ा, बहुत अच्छा कॉमेडी वीडियो रहिस हे। अगर आप मन नहीं देखे हो तो यूट्यूब में जाके देख सकते हो। लेकिन अब अगर आप मन ह अमलेश नागेश के वीडियो के बेसब्री से इंतजार करत हो तो टेंशन not, मैं हावों ना। आप मन के लिए अमलेश नागेश के कॉमेडी वीडियो इंस्टाग्राम से उठा के यूट्यूब में लात हों। तो चलो स्टार्ट करथन अमलेश नागेश के वीडियो। देखो संगवारी हो, कोई भी वीडियो वायरल होत रथे ना, त ओकर से रिलेटेड अमलेश नागेश भाई ह वीडियो जरूर बनाथे। तो अभी बैंड बाजा वाला वीडियो बहुत ज़्यादा वायरल होत रहिस हे, तेला ना अमलेश नागेश भाई ह अपन स्टाइल में एकदम फनी अंदाज में बनाए हावे, देख लो। अमलेश नागेश के एक्टिंग अउ ओकर स्टाइल के बात करबे ना, त ओकर हर एक चीज ह मजा आथे। वो चाहे कहीं चीज के डायलॉग ला बोले, चाहे कुछ डायलॉग ला बिना बोले एक्टिंग करे, बहुत ज्यादा मजा आथे, एकदम फनी लगथे। यकीन नहीं है तो देख लो ये वीडियो ला। 2 at 6 at 3 at 6 at 5 at 2 at 6 at 3 at 6 at 6 at 9 at 5 at 85 at 66 at 36 at 25 at 55 at 69 at 66 at 32 at 225 at 559 at 963, that is 2277. Very good. देखो यार, अमलेश नागेश से रिलेटेड कुछ अउ वीडियो देखना चाहत हो अउ छत्तीसगढ़ी सॉन्ग्स, मूवी से रिलेटेड ट्रेलर के रिव्यू या कुछ भी देखना चाहत हो तो मोर चैनल में जाके देख सकते हो। बहुत सारा वीडियो बनाए हावों अउ आगे इसने वीडियो बनाते रहूँ। तो चलो आप मन से मिलथन अगले वीडियो में। तो अभी के लिए मोला देव विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।